से जो ज़मीर का बंदा होगा, जिसके ज़मीर जिंदा होगा, वो कभी भी पीपल्स पार्टी को वोट नहीं देगा। आप क्या समझते हैं किसको वोट देना चाहिए? इस टाइम जो पाकिस्तान के लिए खड़ा है और खड़ा रहेगा, जो मरने के लिए भी तैयार है, अपनी कौम में बैठा हुआ है और कौम से कहीं बाहर नहीं जा रहा, लीडर उसको कहते हैं। ये इनके ऊपर जब भी मुश्किल वक्त आता है, ये सारे भाग जाते हैं। मुश्किल वक्त में अभी जो खड़ा है अवाम के साथ, वही हमारा लीडर है। महिरबानी तव्हांजी जो तव्हां निकिता हो अहिड़ी बारिश में ऐं तव्हां इलेक्शन जे बारे में पुछा गुछा कयो था। सो असांजे चवण जो मक़सदु इहो आहे त इलेक्शन त हिते खैरपुर में या सिंध में पीपल्स पार्टी खटंदी, पर इलेक्शन त असां त कंहिंखे वोट कोन ॾींदासीं। पढ़ियल लिखियल आहियूं, एजुकेटर आहियूं असां। उन खां पोइ बाद में तव्हां ॾिसो था असां कैबिन था हलायूं, त असांखे पीपल्स पार्टी हुजे, चाहे पंचलक लीग हुजे, चाहे जेको आहे नून लीग हुजे, काई बि अहिड़ी पार्टी न आहे जेका असांजी सिंध में नौजवाननि खे को चांस ॾिनो वञे कंहिं ड्यूटी जो। होया ते जीएल होया ते जीएल पीपीआई जा, ठीक है ना। असा वर्षिन से वियादे मोहतरमा बोटे वर्षी से भी गए थे हम, और बहुत हम नाचे थे। जियाले हैं पुराने, 1970 से हम पीपल्स पार्टी के हैं। उसके वजह से बाद में हम जा के जुतियाँ घसा के, तो हमें बाल अच्छे हो गए हैं, हम बागी हो गए हैं बिल्कुल। इस टाइम हम जीडी में ऐलान किया है हमने, हमारा जीडी जिंदाबाद, तेज पगार जिंदाबाद। इंशाल्लाह ताला हो जाएगी जीडीए, इंशाल्लाह जिंदाबाद। जीत जाएगी इंशाल्लाह ताला। जी हाँ, तो असांजो पीपी गया जी बाबा। कमज़ोर आहे या साईं ताक़त वारी आहे, पर असांजो नंढपण खां ई वोट पीपी गया। असां साईं जीडीए खे ॾींदासीं। हाजी इमाम बख्श फुलपटरो। न साईं, सॼी उमिरि पीपी खे ॾिनी आहे। असांजे वॾनि बि पीपीए खे ॾिनी आहे, असां बि पीपीए खे ॾींदा आया आहियूं। हिन दफ़े असां चेंजिंग कई साईं। पीपी वारा ॾिसो न, बारिशुनि में असां ॾे कोन लड़ी आया। हाँ, कोई भी असां ॾे लड़ी ना आयो। हालांकि असां बुॾऊं पिया, असां पाणी हुयो, घरनि में पाणी हुयो। कोई भी असां ॾे लड़ी ना आयो। हाजी इमाम बख्श असां सां तावन कयो। हाँ, सुठो तावन कयो। न ॾिनो आहे हिन महिल ताईं। असांखे पंहिंजो नसुल बचाइणो आहे, बच्चा ॿार बचाइणा आहिनि। हिननि सॼी उमिरि असांखां वोट वरिता आहिनि। कूड़ा दता दिलासा ॾींदा रहिया आहिनि, हर शइ तव्हांखे ॾींदासीं। हिन महिल ताईं असांखे कुझु बि न मिलियो आहे। जीअं असां वञूं था जिलानी हाउस ते, चवंदा साईं मशर सां मिलो, फुल पुष्प सां मिलो, तीरे सां मिलो, तव्हांजो सभु कुझु थींदो। हाणे जॾहिं वोट जी ज़रूरत आई आहे, इलाज था कनि। इंशाल्लाह पाकिस्तान पीपल्स पार्टी खैरपुर में बड़ी लीड से जीतेगी। NA 202 अदी नफीसा शाह जिलानी, PS 26 कैमली शाह। इंशाल्लाह इतनी लीड होगी कि अब मैं आपको क्या बताऊं, बहुत हद से ज़्यादा। और आप खैरपुर सिटी में देख लें, सिर्फ पीपल्स पार्टी। सिटी में देख लें, कोडी जी देख लें, हर जी आला